जय रघुनाथ जी की सब गंज दन वई गया, आमे सामे यूं रूबरू आपसे जयराम जी की नी हुई पाई थी, अणी वास्ते आज आनो पड़्यो और आई गयो। मारी आपसे एक अरज है कि यो समाचार चैनल आपको अपनो है, थोड़ाक दन से हूँ देखी रह्यो हूँ कि जयराम जी की भी कमेंट में थोड़ी कम हुई गई है, शेयर भी कम हुई रहा है, लाइक भी करनो थोड़ो घणो कम हुई गयो। आपसे सबसे अरज है, थोड़ो घणो इनके बढ़ाई दीजो। हाँ, जय रघुनाथ जी लिखनो बिल्कुल भी मत भूल जाओ। समाचार चैनल आपको अपनो है, आगे कहाँ तक जाएगा ये आपको तय करनो है। चलो मनाए आज का गणपति। स्क्रीन पे आया तो समाचार तो सुनाएंगा सही, वीका पहला आप आज का दर्शन पाई लो। गुरुवार शनि महाराज की जयंती री, त्रिवेणी का तीरे वाला नवगिरक मंदिर पे अवेर से खूब भगत जगत जुटिया न बाबा शनि महाराज का दर्शन पाया। आप भी पहला दर्शन पाई लो, वीका बाद मामलो आगे बढ़ाए। दो तो नदी न सात सागर को शेर, इका बाद भी गर्मी में ढेर। उज्जैन में पानी कमी है कि पानी का प्रबंधन की आगे याज बात आज तलक अपना एक नेताजी, उनके अधिकारी जी, उनके समझ में नी आई। गया 4 दन से उज्जैन में पानी ठीक से नी बटी पाई रियो। गुरुवार हवेर अयाड़ी जूना शहर में नल से पानी देवा की बारी थी, नल से जल तो कई आगे तुरतुरी तक नी आई, हवा को सर्राटो भी नी आयो। सुदामा नगर, देवास गेट ने क्षीर सागर आड़ी का नरा सारा लोग उन गुरुवार हवेर देवास गेट वाली पानी की टंकी कने भेला हुई गया। यहाँ जल कार्य समिति वाला मारा बड़ा भाई प्रकाश शर्मा जी, एमआईसी वाली बेनिया योगेश्वरी राठौर जी, जोन वाला अध्यक्ष सुशील श्रीवास जी, ये भी पहुंची गया। इनसे लोग उनने शिकायत करी तो ये भी केवा लगी कि हम भी कई करा। आचार संहिता में अधिकारी उनने व्यवस्था को जो आचार बनायो, वीके संभालनो भारी पड़ी रह्यो। सुदामा नगर, क्षीर सागर और दशहरा नगर, ठीक है, सॉरी। क्षीर सागर, और ये अपने देवास गेट आपकी। तो अब इसको क्या सोच रहा है कि शाम वाली सप्लाई करके, अब मतलब शाम को पूरी क्षमता से इसको सप्लाई करना है। मेरा कहना ये है कि टंकियाँ खाली क्यों? सर, ये रात भर का समय हमारे पास था, दिन भर का समय हमारे पास था, पर्याप्त पानी है, पर्याप्त क्षमता है, फिर क्यों स्थिति बन रही, पब्लिक ऐसी भीषण गर्मी में परेशान? मन में महादेव होय तो तन मंदिर बनी जाए, मंदिर में भोग लगावा की बात आए तो खाली शुद्धता चाय। मने कुल जमा कहानी या के तन का खातर चाय शुद्ध भोजन। उज्जैन का स्वाद में अबे चार चांद लगा वास्ते आई गयो है एक और प्रतिष्ठान, महादेव ढाबा। यहाँ आपके स्वाद भी मिलेगा ने शुद्धता भी। यहाँ आपके मिलेगा नाश्ता की व्यवस्था अलग, भोजन की अलग, बच्चा बच्ची उनका खेल कूद की जगह अलग। भोजन को स्वाद ऐसो कहीं नहीं मिलेगा यहाँ जैसो। भले ही आजमाई लो, खटाखट पतो भी सुनी लो। तपोभूमि से पकड़ो नवो देवास वालो फोर लेन, पेलो पुल पार करियो, पहुंची जाओगा महादेव रेस्टोरेंट। अपना एक पुलिस जद चोट्टा उनके उठाए ने जद अच्छा काम बताए तो अपन इनके आगे रह के दिखाएं, पण कदी कदी जद कनावड़ापणा सामे आए तो वी भी दिखाना जरूरी है हो, है के नी? तमारे ध्यान है, 2-4 दिन पहला अपन ने नई सड़क पे आधी रात में हुआ एक एक्सीडेंट वालो समाचार दिखायो थो। जिना छोरा को एक्सीडेंट हुयो नी, बापड़ा का विका पिताजी ज आरोपी उनके ढूंढवा खातिर आए, वहीं कैमरा उनका वीडियो उन खंगालता फिरिया। पुलिस वाला भाई उनसे विनके कई भी मदद नी मिली। ऐसो को ऐसो ज एक और मामलो आरडी गार्डी मेडिकल कॉलेज कने को भी आयो। यहाँ झालरा माकड़ोन का गोवर्धन सिंह जी की मोटरसाइकिल गया सोमवार के चोरी हुई गी थी। गोवर्धन ने 100 नंबर फोन लगायो, वी आया तो विके थाने भेजी दियो। थाना पे गयो तो विके कही दियो कि हाल साहब नी है, 2 दिन बाद आजे। बापड़ो गोवर्धन खुद ज मौका पे आयो, आई वहीं हाथा जोड़ी करी के खुद ने सीसीटीवी वाला फुटेज उन निकलवाया, चोट्टा उनका फोटो बनाया न पाछो थाना पे देवन गयो। जद कई विके आश्वासन मिले, जा, जा पट्ठा जा, चोट्टा उनका हम ढूंढी लाएंगा। आपका फोन पे कदी न कदी फोन पे ठगी करवा वाला कणी न कणी उतापा को फोन तो आयो ज वेगा। नरा चतरा रे तो इनका जाल से बची जाए, नरा ऐसा भी रहे जो बापड़ा उलझी जाए। अपना उज्जैन में हाल का दन में एक नवो तरह फर्जीवाड़ो शुरू हुई गयो। उज्जैन में घरे घर पाइप के जरिए गैस पहुंचा वाली अवंतिका गैस एजेंसी के नाम पे ठगी को मामलो। अलग-अलग नंबर से शहर का नरा लोग उनके फोन जाई रिया, "हेलो सर, हाय सर, हम अवंतिका गैस एजेंसी से बोली रिया, थमारो फलाना महीना बिल बाकी है, कद भरोगा, नी भरोगा तो कनेक्शन कटी जाएगा, रोटा बनावा का फजीता हुई जाएगा।" बातचीत बातचीत में ठगोरा हुन मोबाइल पे एक एप्लीकेशन डाउनलोड करवाए। अणी एप्लीकेशन का जरिए मोबाइल हैक करन, फोन पे, नेट बैंकिंग, इनका जरिए आखो बैंक खातो सोरी जाए। उज्जैन पुलिस तो अपनो काम करी ज री है। थमारे तो खाली इतरो ध्यान रखनो है कि ऐसो कोई फोन आए तो विका झांसा में नी आनो है, न झट पुलिस के बतानो है। 12वीं परीक्षा के बाद नाना नानिया वन अपना भविष्य की चिंता में अपना माँ बाप के लीधा जगह जगह फरी रिया। यूं तो उज्जैन में गली गली में गंज संस्थान है, पण इनमें एक है देवास रोड पे फ्यूचर विजन कॉलेज का ऊपर को कल्पवृक्ष। यहाँ रोहित सर का हाथे इनकी टीम 12वीं के बाद थी यूपीएससी, एमपीपीएससी, एसएससी, बैंकिंग जैसी नरी सारी बड़ी बड़ी परीक्षा की तैयारी सरकारी नौकरी वाते करावे। पढ़ावा तरीको बाकी थी अलग। बाकी सुविधा के नाम पे क्लास 1 में एसी लग्या थक्या है। क्लास का बाद पढ़वा वाते बढ़िया सी लाइब्रेरी भी है। हर शनिवार के टेस्ट का हाथे करंट अफेयर्स पर क्लास भी लगावे है, ने रविवार के परीक्षा तरीका थी टेस्ट भी लेवे। तो कदी विचार वे छोरी छोरी उनके सरकारी अधिकारी बनानो, तो एक बार आई के देखी लीजो। फोन नंबर है 9294524000। आखा प्रदेश में नर्सिंग कॉलेज उनकी जणी तरीका से खिचड़ी बनी है, विक में और कोई को कई बिगड़े के न बिगड़े, नर्सिंग कॉलेज में भणवा वाला बच्चा बच्ची उनको भविष्य जरूर बिगड़वा लगी गयो। मोटी तगड़ी फीस लेके कॉलेज वाला उनके इनके 4-4 साल तक तो घेरी लिया, परीक्षा तक नी कराई। ऐसो ज कई मामलो अपना एक जेके नर्सिंग कॉलेज को भी है। हाईकोर्ट का आदेश पे अणी कॉलेज पे ताला डली गया है। यहाँ भणवा वाला बच्चा बच्ची कहाँ जाए? बापड़ा उनके यो तक समझ में नी आई रियो। कॉलेज का बाहर जमा हुई के बापड़ो पुतलो बाली सकता था, जिंदाबाद मुर्दाबाद करी सकता था, करियो। इनको होएगा कई, इंजेक्शन गचोड़ने की डिग्री कदी मिलेगा के भी नी मिलेगा, यो तक जवाब नी मिली पाई रियो। प्रदेश सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। अरे छात्रहितों का हनन हुआ तो खून बहेगा सड़कों पे। छात्रों के भविष्य के साथ खिलवाड़ करना बंद करो, बंद करो, बंद करो। सीबीआई मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। सीबीआई मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। लोकसभा वाला चुनाव का रिजल्ट सामे आवे के बाद उज्जैन का लटक्या हुआ प्रोजेक्ट उन पे पाछो मंथन शुरू हुई गयो। मुख्यमंत्री जी डॉक्टर मोहन यादव जी को एक वादो है, वादो उज्जैन में सरकारी मेडिकल कॉलेज को। यहाँ से लेके भोपाल तक का अधिकारी उन पाछा इना वादा को पूरो करवा के चक्कर में दौड़ लगावा मंडी गया है। काल भोपाल का अधिकारी उनकी एक टीम उज्जैन आई, बड़ा अस्पताल, चरक अस्पताल ने सामे वाला जूना संख्या राजे प्रसूति गृह जमीन टटोली, माधवनगर वाला अस्पताल भी देख्यो। बड़ा अस्पताल का नरा सारा वार्ड हुन या माधवनगर अस्पताल जाएगा। इका बाद कई बड़ा अस्पताल में मेडिकल कॉलेज को काम शुरू हुई पाएगा। वो कहाँ है अपने बच्चों वाले डॉक्टर, कहाँ है? प्रदीप। भाई, ये तो चालू कर सकते हैं ना, सब चीज आ गई। तो इनॉग्रेशन हो गया ना? हाँ, हो गया ना, इनॉग्रेशन हो गया। इनॉग्रेशन हो गया। चालू करो। तो गायनिक वाली मैडम कहाँ? दीप्ति मैडम किधर है? इसको चालू क्यों नहीं कर रहे मैडम? जो भी वार्ड अभी तैयार है, कंप्लीट है, उनको तुरंत स्टार्ट करने के लिए बोला है, क्योंकि काफ़ी अच्छी व्यवस्था माननीय सीएम साहब के द्वारा की गई है उनके गृह में। जी। इतनी अच्छी व्यवस्था, इंटरनेशनल की लेवल की व्यवस्था है, कल से मेरे ख्याल से स्टार्ट कर दी जाएगी। गई सांझ अपना जिला में नागदा के मां एक अजब घटना वई गी। नागदा के नारायण डैम में यहाँ का पांच बच्चा उन चंबल नदी में नहावन गया था। इनमें से दो गहरा पानी में डूबी खत्म हुई गया। आजाद नगर में रहने वालो 16 साल को चंदन ने विको दोस्त कृष्णा, दो ही छोरा अपना तीन दोस्त उनका साथे घर वाला उनके बिना कई बताए नारायण डैम में नहावन पहुंची गया था। यहाँ पानी को अंदाज नी लगाई पाया। दो ही जदे डूब्या तो इनका दोस्त उन चिल्लाता रहा, "बचाओ, बचाओ।" एरे मेरे के लोग बचाने पहुंचा, कोशिश भी गंज करी, पण होनी कई और ही मंजूर थो, दो ही जाता रहा। दो नाबालिग बच्चे कल देर शाम को जो है, डैम के पास नहाने गए थे। रोज़मर्रा वहाँ पे नहाने जाते भी हैं। अचानक से फिसलने से उनकी डूबने की सूचना मिली। हम लोगों ने तत्काल रिस्पॉन्ड भी किया, होमगार्ड को भी कॉल किया था, लेकिन टीम के पहुँचने से पहले ही उन लोगों का कैजुअल्टी की सूचना मिली थी। तो उनकी डेड बॉडी रिकवर करके पीएम कराया जा रहा है। एक निगे आज का धार्मिक आयोजन पे डाली ना। घटिया तहसील वाला खेड़ा चितावलिया गांव में हनुमान जी महाराज का दरबार पे झंडा पूजन को जोरदार आयोजन वियो। यहाँ 105 गांव उनका झंडा बालाजी के अर्पण विया है। इना मौका पे जोरदार भजन हुया, महाप्रसादी बटी। ई वीडियो अपने भाई दिनेश राठौर जी के जरिए मिलिया है। मुख्यमंत्री जी डॉक्टर मोहन यादव जी का आह्वान करया के बाद 5 जून से आखा प्रदेश में या अपना जिला में नमामि गंगे नमामि क्षिप्रे अभियान शुरू हुई गयो। गुरुवार महाकाल संस्कृति वन का माय संभागायुक्त संजय गुप्ता जी, कुलपति अखिलेश पांडे जी, डीएफओ भिवंडी डॉक्टर किरण बिसेन जी, दूजा जणा उनने विक्रम सरोवर की सफाई वाला अभियान की शुरुआत करी। ऐसा छोटा छोटा प्रयास जद आंदोलन बनी जाए, जदे तो धरती मैया की प्यास बुझेगा। मतलब सफाई हो जाएगी सर, लक्की नारियल है। मानसून आवा से पहला अधिकारी उन पौधा लगाई रिया, नेताजी उन पौधा लगाई रिया, पत्रकार उन कां पीछे रही जाए। उन्हेल में प्रेस क्लब वाला म्हारा भाई उनने पुलिस ने राजस्व वाला अधिकारी उनका साथे मिली के गंगा बाग आश्रम में हरियाली करने को प्रण लियो। प्रेस क्लब वाला अध्यक्ष निर्मल सोलंकी जी की अगुवाई में यहाँ पौधारोपण करियो। इका साथे ज यो भी संकल्प लियो कि जितरा पौधा लगाया, वे इनका जद तलक देखभाल करांगा, जद तलक की सगला पेड़ नी बनी जाए। आपने देखो आज को बुलेटिन, बुलेटिन आपके कैसो लगे बताजो जरूर। काले फिर हाजिर होऊंगा आपका सबका वास्ते कई ना कई नई चीज लेके। म्हारे हेमंत सेन के दीजिए इजाजत। जय रघुनाथ जी की।